सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जननायक कर्पूरी ठाकुर के साथे आउ दोसरा लोग के आज राष्ट्रपति देतन भारत रत्न पुरस्कार। बिहार में सक्षमता परीक्षा में 1 से 5 तक के 93% शिक्षक पौलन सफलता। लोकसभा चुनाव लेल पहला चरण में 5000 से बेसी बूथ क्रिटिकल घोषित कैल गेल हे। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल अपन पत्नी सुनीता के राबड़ी देवी नियन बनावल चाहत दिल्ली के मुख्यमंत्री। मुन्ना बजरंगी के हत्या के बाद 5 बच्छर से बाहुबली मुख्तार दहशत में हल। आज मुख्तार अंसारी के कैल जा रहा है अंतिम संस्कार। पूर्वी चंपारण के एगो पति इंदु मियां अपन बीवी समेत 3 गो बेटी के मार डालल। आयकर कांग्रेस के थमौलक 1823 करोड़ रुपया टैक्स जमा करे के नोटिस। कश्मीर में 300 मीटर गहरा खाई में गिर गेल एगो वाहन, जकरा में बगहा के 8 गो मजूर के हो गेल दर्दनाक मौत। रूसी हमला में यूक्रेन में छा गेल सगरो अंधेरा। पाकिस्तानी राष्ट्रपति जरदारी के बेटी आसिफा भुट्टो जरदारी निर्विरोध सांसद चुन लेवल गेलन। लेबनान में हिजबुल्लाह के डिप्टी कमांडर अली आवेद के ढेर कर देवल गेल। दक्षिण अफ्रीका के पूर्व नेता जैकब जुआ के चुनाव लड़े से मना कर देवल गेल। चुनाव से पहले गया जिला के 86 गो अपराधी सभे के जिला बदर के नोटिस थमा देवल गेल। गया से दिल्ली लेल कल चलावल जाए एगो जनरल बोगी वाला स्पेशल रेल। कल के बाद गया हवाई अड्डा से थाईलैंड लेल विमान सेवा बंद कर देवल जाए। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के एगो मैच में कोलकाता बेंगलुरु के 7 विकेट से हरा दिलक। मैड्रिड स्पेन मास्टर्स में हार के बाद पीवी सिंधु के इतना गुस्सा चढ़ल कि वो अपन रैकेट तोड़ दिलन। मियामी ओपन के फाइनल में पहुंच बना लेलन बोपन्ना। फ्रांस ओलंपिक लेल 46 को दुनिया के देश से पुलिस और सैन्य मदद मांगल है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आजो आसमान में बदरी रहत, कहूं कहूं पानी भी बरसत, ठनका ठनके के भी है उम्मीद। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।